सकल तीर्थोपशमनार्थं सकल ग्रहचार परिहारार्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुण्य पुरुषार्थ ग्रह प्राप्त लक्ष्मी जनकाल संरक्षणार्थं धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी सौभाग्य लक्ष्मी प्राप्त्यर्थं श्री धनधान्य सौभाग्य अष्टेश्वरी महालक्ष्मी देवता पूर्णानुग्रह सिद्ध्यर्थं धनलक्ष्मी पूजां कृष्ये चेत्संषडे धनलक्ष्मी पूजां कृष्ये धनलक्ष्मी सांगाय सुपरिवार देवताभ्यो नमः ओम ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि नमस्पाद्यर्पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आत्मं ओम इदं रीडिं सुवर्णं रजतसृजां चन्द्रामिं लक्ष्मीं जातवेदो मावहं कामावह जातवेदो लक्ष्मीर्मलभगामिनीं यस्यां ऋण्यवन्देह कामशोकप्रशाहनम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनी श्रियं देवमीये श्रीमादिशोमरां कासोमिनां ऋण्यप्राकारमार्दं जलन्तीं द्रप्तान्तर्पेन्ति पद्मेन्द्रां पूर्णां तामिहोपमीये श्रियं चन्द्रां प्रभासां विसराजनं देवी लोकदृष्टमुदारां तां प्रभृतिं शरणं प्रवतीं आदित्यवर्णं तपसोजिरात वनस्पतितो रक्षोर्विवाहं तस्य फलानि तपसानं तमैहान्तरायस्य वार्या लक्ष्मी पयितमानं देवसखाः कीर्तिकारां विरादृष्ट नित्यपुष्पान् गरीषिणीं ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपमीये श्रियं देता कलशकनि देवाक श्रीकंडम चंदनम दिव्यगंधाट्य सुमनोर विलेपनम सरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृह्यतां माल्यादिनी सुगंधिनी मालते कलशकनि देवाक माल्यादिनी सुगंधिनी मालत्यान् वे प्रभुयर्तान् पुष्पाञ्जन पूजां च प्रतिगृह्यतां माल्यादिमानो विष्णुं समर्पयामि अलंकारार्थे व्रतकालोद्भव नानाविध परिमलपत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीकंडम चंदनम दिव्यगंधाट्य सुमनोहरम विलेपनम सरश्रेष्ठं चंदनम प्रतिगृह्यतां श्री जगदम्बायै सांगायै सुपरिवार देवताभ्यो नमः श्री धनधान्य सौभाग्यष्टेश्वरी महालक्ष्मी सांगाय महालक्ष्मी नमः दुर्गाय नमः राजलक्ष्मी नमः दुरितग्ने नमः दुरासदाय नमः लक्ष्मी नमः लज्जाय नमः महाविद्याय नमः महामाय नमः मेधाय नमः मात्रे नमः सरस्वती नमः शिवाय नमः सिद्धाय नमः शांताय नमः शांभवी नमः भूतिदाय नमः तामसी नमः नियताय नमः नाराय नमः काल्ये नमः नारायणे नमः कलाय नमः ब्राह्मी नमः वीणताय नमः वाण्ये नमः शारदाय नमः हंसवाय नमः त्रिशूल्ये नमः त्रिनेत्राय नमः त्रये नमः त्रेतामाय नमः शिवाय नमः शंकिते नमः चक्रिणे नमः घोराय नमः कराळे नमः मालिने नमः मत्स्य नमः माहेश्वरी नमः महिश्वासाय नमः शक्ति नमः सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोस्तुते श्री धनधान्य सौभाग्य लक्ष्मी अष्टेश्वरी महालक्ष्मी सांगाय सुपरिवार देवताभ्यो नमः रूपा सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते जगदम्बायै नमः प्रार्थनां समर्पयामि।
विष्णुर्परमं पदं सदा प्रसिद्धि सूर्याः दिवि विजाग्रविष्णुर्दा गोविन्द यानि कानि पापानि जन्मजन्मकृतानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणान् पदे पदे प्रदक्षिणमस्कारान् समर्पयामि यशस्कृत्य जनान् मोक्षपूजां क्रियादिशून्यं सम्पूर्णतां या सत्यमन्येतनोचितमनेन कृष्माण कल्पोक्त पूजा जगदम्ब प्रियतां तत्पर श्री हरि कृष्णार्पणस्तु तुलसी काना बन गया पूर्णा में रूपम देहि जैन देहि दिशो देशो देहि पुत्रान् देहि सर्वकामाश्च देहि मे स्वस्तिं श्रद्धा मेधांशा प्रज्ञा विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेज आरोग्यं देवी जगदीश्वरी जगन्माता पूजामति मंत्र तंत्र सुवर्ण प्राशनं मुजंग्रिषे अच्युतान्मन्तान् गोविन्दाय नमः अच्युतान् प्रार्थनां समर्पयामि यस्मै तं सुकृते जातवेदो लोकमग्रं गरुणम् अश्विनं सुभद्रं वीरवन्तं गोमन्तं मारेण प्रसादः दिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमस्ते नमस्तेस्तु महामायी श्रीपीठ सुरपूजित शंखचक्रगरास्ते महालक्ष्मी नमस्ते जगदंबा धनलक्ष्मी विशेषायेन वर्षं प्रति चलन प्रमाणजंगेनो आदि दीपावಳಿ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಪೂರ್ವಕಾಲವಿದ್ದರೆ ಜಗನ್ಮಾತಾ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥನು ದೇವರಕ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಪೂಜೆ ಕುಂಕುಮಾರ್ಚನ ಪೂಜೆ ದೇವರ ಸಮರ್ಪಣ ಕಲಸ ವಿಶೇಷಾಂಗ ದಿಲ್ತಸಲ ಸೇವಾ ದೇವಿನ ಅನಂತರ ಪಾರ ಸ್ವೀಕಾರ ಕುಂಗಿನು ಸಂತುಷ್ಟೋಗ ಅತಿಶಯತುಗಿಲೇಕ ಪರಿಪೂರ್ಣ ಪೂರ್ಣಕಲಾ ಸಾನ್ನಿಧ್ಯಂ ಸದಾ ಸರ್ವದಾ ವಿಶೇಷಾನಿ हे वर्ष कलतसल पूजन तो संतुष्टांगेनो हे वर्ष पर्यंत हमका व्यापार की उद्योग की देवना अभिवृद्धि कंदियो का हाथ गतले सर्व कार्य का देवी सिद्धिप्रद करगेनो हमें धनलक्ष्मी लेका अनुग्रह मुखारे हमें स्कूल आज जो हमें समस्त ट्रस्ट आज ಒಟ್ಟು ಕಸಲೆ ಮುಖಾರೆ ಕಂಚೆ ಯೋಜನೆ ದುರಂಗೆ होय कला सेरेमनी मुखार देवचं फंक्शन आचे देवालय एक विशेष रीतीने सर्व लोकांना आणि मस्त अतिथी लोकांना आणि विशेष मालगाड्याला आशीर्वाद ಅಂತ ಒಟ್ಟು लोकल सहकार अंतू आम्ही ते स्कूलाचे काम चांगले देवाने अभिवृद्धी कर बरं पण चलायसन देऊ का आणि धनलक्ष्मी अनुग्रह अंतो आम्ही कसले बाहेर शिल्के दुड्ಡು किते पुरा ना देवालय आशीर्वाद ಅಂತ शीघ्र हाती मेळगेनो विशेष रीती आज तसं कसले के व्यापार उद्योग भितरे जय लाभात की देवान प्राप्त करेनो नाना रीती तापत्र असले पूर्ण देवान सुख करगे ना दिवेचे सहस्रमंड उज्वाड देवा नಮಗೆ ಸಂಸಾರ ವಿತರಡಾಪುಗೇನೋ ಚಿರಡ ಬಾಳಕ ತಿಂಗ್ ಸ್ಥಾನ ವಿತರ ಭವಿಷ್ಯ ವಿತರ ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಅಖಂಡ ಸೌಭಾಗ್ಯವನ್ನು ಬರಪಡೆದು ಚಲಾಶ ವರಪ್ರಸಾದ ಮಂಗಳೂರಿನ ಸಮಸ್ತ ನಾಡಿನ ಜನತೆಗೆ ದೀಪಾವಳಿ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಈ ದೀಪಾವಳಿ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈಯರ್ ಪ್ರೈಮರಿ ಸ್ಕೂಲ್ ಹಾಗೂ ಜ್ಞಾನದೀಪ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಹಾಗೂ ಸೂರಜ್ PU ಕಾಲೇಜಿನಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿ 2018ರ ಕರಾವಳಿಯ ಕಲಾವೈಭವ ಒಂದು ವಿಜೃಂಭಣೆಯಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಈ ವಿಜೃಂಭಣೆಗೆ ನಾಡಿನ ಸಮಸ್ತ ಜನರು ಭಾಗಿಯಾಗಿ ಈ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿಯನ್ನು ಒಂದು ವಿಶೇಷ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅದನ್ನು ವಿಜೃಂಭಣಿಸೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಸಲ ಕರಾವಳಿಯ ಕಲಾವೈಭವ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ 3 ಜಿಲ್ಲೆಯ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ, ಮಂಗಳೂರು ಜಿಲ್ಲೆ, ಕೊಡಗು ಜಿಲ್ಲೆಯ ಅವಿಭಜಿತ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ 3 ಜಿಲ್ಲೆಗಳ ಕರಾವಳಿಯ ಕಲಾವೈಭವವನ್ನು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಜನರು ಈಗಾಗಲೇ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಕಾತರಕ್ಕೆ ದಿನಗಣನೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ದೀಪಾವಳಿ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಂಗಳೂರಿನ ಜನತೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿಯ ಒಂದು ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿಯನ್ನು ನೋಡಿ ಒಂದು ಸಮಸ್ತ ಜನತೆಗೆ, ಒಂದು ನಾಡಿಗೆ ಹಾಗೂ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಮೆಚ್ಚುವಂಥ ಒಂದು ಕೆಲಸ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿ ಅನ್ನೋದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಾಡಿನ ಜನತೆಗೆ ಒಂದು ನೋಡುವ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ. ಯಾಕಂದರೆ ಎಲ್ಲ ಕರಾವಳಿಯ ಎಲ್ಲ ಕಲೆಗಳನ್ನು ಒಟ್ಟುಗೂಡಿಸಿ ಒಂದೊಂದು ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇದರಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿ ಈ ಸರಿ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಅಭಿನೇತ್ರಿ ಭಾರತಿ ವಿಷ್ಣುವರ್ಧನ್ ಅವರಿಗೆ ನಾವು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದು ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆಯ ಪುತ್ರಿ. ಆ ಹೆಮ್ಮೆಯ ಪುತ್ರಿ ನಮ್ಮ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಬಂದು ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಸೇವಾ ಪ್ರಶಸ್ತಿಗಳು 10 ನಾಡಿನ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಸೂರಜ್ ಕಲಾಸೇರಿ ನೋಡಿದರೆ ನಮ್ಮ ಒಂದು ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಜನ್ಮ ಸಾರ್ಥಕ ಆಗುವಂಥ ಒಂದು ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಕರಾವಳಿಯ ಕಲಾ ವೈಭವ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾವು ನಡೀತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಇವತ್ತಿನ ದೀಪಾವಳಿ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸೂರಜ್ ಜ್ಯುವೆಲರ್ಸ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಸೂರಜ್ ಜ್ಯುವೆಲರ್ಸ್ ಸಮೂಹ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಂದ ಒಂದು ದೀಪಾವಳಿ ಈ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ನಾಡಿನ ಎಲ್ಲ ಜನತೆಗೆ ಶುಭ ಸಂದೇಶವನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಬಯಸ್ತೇನೆ.